संगवारी हो, हमन एकदम फिक्स टाइम में पहुंचत हन, 8 बजे। ए दे, 6 चकरी, हाँ, तो दीदी ह सब चीज के तैयारी में लग कर डले हे। बस नेंग ह होने वाला रहिस हे, हमन पहुंचे हन, ये लास्ट सब लेट में ला। कैसे? एक एक ठन बाचे रहिस नेंग करे बर, पूरा सब चीज तैयारी हो गई। कहाँ वो नीचे? वो पोका है, ओकर लेगी। अरे मम्मी, हाँ, एकदम पहली का गए तो। हाँ, मैं सुबह का गई हूँ। बापोती भी आया था, तो पहली नहीं आई। तुमन एक तो लेट के बजे पहुंचे? मैं 4 बजे का गई। हाँ, हाँ। हमन 5:30 बजे निकले हैं, ओ ना, रोड धीरे धीरे। हमन 3 बजे निकले, 4 बजे आ गए। अंधेरा रहिस ना, देखा कौन हमारा आड़ लगी से। 4 बजे आ गए। 5:30 ही निकल गए ना हमन, हाँ। बाबू कहाँ? बाबू लेके से निखिल खेलावत। निखिल खेला। देख बे, सर्दी वर्दी। संगवारी हो, अभी एक अनोखा नेंग ला दिखाने वाले हो। ए हरे, हम पहले हमार साली से मिले, कुछ बोल ना। तो एकरे शादी होने वाला है। अभी देखो कैसे हंसी अभी। ये पहले देखो, गोदी में आहूँ बोलत हे। तो अभी संगवारी हो, कुछ रस्म होने वाला है। संगवारी हो, अभी चकरी हाथ के रस्म होने वाला है। चलो आप मन ला देखाहूँ। और ये हमर देवांगन में ही होथे, और काकर काकर में होथे, एला कमेंट करके बताहू। ले उठ, जा, जा। कैमरा में लगा कि लगा? कल। आज तो इसलिए यही फसल ही करना। हाँ, बस। तो संगवारी हो, देख सकत हो, बाबू ह गोदी में है चुपचाप, सफर करके आया ना, एकदम चुपचाप है। थाली में बने होथे। बता जा, वो अब ये लेकर आप जाना ही नहीं। 7 करीब, 5 का 7। 7, 7, सब नहीं, 7 कर दिया। हाँ, ऐसे। एक ठन बीच में डाल, ऐसे। नहीं, 7 करीब। अब बाहर एक नहीं लगा, 5, पूरा, पूरा 5, 7 करीब। 5 तो शूटिंग वाला। ये देते हो। पूरा शूटिंग ये दिखा दे दे। ये वाला शूटिंग पूरा दुनिया में जाही। हाँ। वो वाला शूटिंग, कल के वाला शूटिंग घरे बस में रही। हाँ? वो अपने अपन चले जाते, अपने अपन। सात बार लगा, सात बार। बने पकड़ के लगा। बाद में देखबे ना रे। बंधन तो है वो, वैसे टीका मारथे वैसने। हाँ, वैसे एक टीका हर पंजाब ना दी वैसने वो। ऐसे वो। तो संगवारी हो, यहाँ पे दीदी अउ मैं मिलके हमन दोनों झन नेंग जोग मन ला कंप्लीट करत हन। दीदी बने हे मेन ढेड़हिन, काबर कि दुल्हन के बड़े बहन भी हरे, मोरो से ही बड़े हरे दीदी ह, पर ढेड़हिन के ही सवाल नहीं संगवारी हो। हमन दोनों बहन मिलजुल के ये सब नेंग जोग मन ला करत हन। और साथ में जो गुलाबी कलर के साड़ी पहने हे, वो मोर दादी हरे, जो हमन ला ये सब नियम मन ला बतात जाथे कि ऐसे करने, करके हमन फर्स्ट टाइम ये सब करत हन संगवारी हो। तो ये सब पता नहीं रहा, ये सब नियम ऐसे रथे जो बड़े बुजुर्ग के बिना कंप्लीट होबे नहीं करे, कितना भी जानत रही फिर भी से पूछे बर ही पड़थे, है ना। तो दादी हमन ला बताथे कि जो टुकनी है ना संगवारी, ये सात आठ ठन टुकनी है, ओला एक साथ ही उठाना रहिस हेबे, है ना। तो ये सब को हमन ला बताया जाथे। ये सब नियम हमन ला उतना ज़्यादा पता नहीं रहा, काबर कि हमन अभी के लइका हरन। और एमा से ही चकरी हाथ जो है कंप्लीट होथे। जाम हो गे लगथे, तेल डाले लगे। आगी ला डाल दो। हाँ, नहीं, आगी जर तो काम हे, प्लेट डाल के रखतिस तभे तो। पिसावत नहीं हे, बने घुमाओ ना वो। पिसावत नहीं हे। पहले मन एक झन पीस देवे, कैसे? अब सात झन मेरे पीस पावत हे। सात झन मिलके नहीं पीस पावत भाई। कल जर बरा बनाबो। बनबेच करही कि बेटा बोली कि बेटा वो। लास्ट में पूरा डाल। तभे त बरा अब्बड़ सारा बनही। हाँ, ये डबल मत डाल। हाँ, उसका हाथ। तो संगवारी हो, ये चकरी हाथ के नियम जो है वो तो कंप्लीट हो चुके हवे, पर आप मन बताओ संगवारी हो, आप मन के तरफ ये वाले नियम होथे कि नहीं होए, कौन सा कास्ट में होथे, कौन से, काबर कि ये सब जाने के उत्सुकता लगथे, है ना। और ये जो हमन पीसे हन, ये उड़द दाल हरे, तो उड़द दाल ही यहाँ पे सब दादी ह समेटत हे। तो संगवारी हो, चकरी हाथ के जो रसम रिहिस हे वो कंप्लीट हो चुके हे।